أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إذ قالت الملائكة يا مريم إن الله يبشرك بكلمة منه اسمه المسيح عيسى ابن مريم وجيها في الدنيا والآخرة ومن المقربين ويكلم الناس في المهد وكهلا ومن الصالحين صدق الله العلي العظيم. درود شريف پڑھو. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अणगणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़रियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला इहो बयान फरमायो हो त बीबी मरियम ॾांहुं मलाइको आयो, उनखे न्यापो ॾेई वियो त अल्लाह ताला तोखे चूंडियो आहे, होशियारी कजां, तोखे पाक दामन बि रखंदो, होशियारी कजां, समूरे जहान वारनि औरतुनि मां तोखे ई चूंडियो अथई, तोखां अॻिते हली करे हिकिड़ो अज़ीम मक़सद हासिल करणो आहे, होशियारी कजां। अल्लाह ताला जे आॾो झुकी पओ, सजदो कंदी वञ, रुको कंदड़नि सां गॾु रुको कंदी वञ। इहा ख़बर बीबी मरियम खे अल्लाह तबारक व तआला मलाइक जे ज़रिए ॾिनी। होॾां हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन खे इहो अहवाल ॿुधायो। बीबी मरियम ॾांहुं जॾहिं इहा ख़बर आई हुई, हज़ारों साल पहिरियां जो ज़मानो हो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जॾहिं पैदा थिया, पोइ जवान थिया, पोइ नुबूअत मिली, पोइ क़ुरान पाक नाज़िल थियणु शुरू थियो, पोइ अल्लाह तबारक व तआला इहो अहवाल ॿुधायो त मरियम ॾांहुं मां हीअं मलाइक मोकिले करे न्यापो ॾिनो हो। सोना इहा तोखे ख़बर हुजे, इहे ग़ैब जूं ख़बरूं अथई, तूं उन ज़माने में बि कोन हुई, तोखे इहो हाल वक़्तु कैफ़ियत बि मालूम कोन हुई जो कुणा कीअं पिया विझनि। उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे, हे जेके असां कुणा विझंदा आहियूं इन्हनि कुणनि में ऐं उन ज़माने वारे कुणनि में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे। असां कुणा विझंदा आहियूं, हिकिड़ी काग़ज़ खणंदा आहियूं, उन ते लिखंदा आहियूं, चुटकियूं काग़ज़ जूं नंढड़ियूं ठाहे, पोइ कुॾकाए करे ईअं उछलाईंदा आहियूं। कंहिं हिकिड़े ॿार खां या पाण में वेठल साथनि मां कंहिं हिकिड़े खे चवंदा आहियूं भाई हिकिड़ो खण, पोइ जेको खयईं असां विझंदा आहियूं कुणो। ईअं उन ज़माने में जेको हुननि कुणो विधो, ख़बर आहे कीअं विधो? जेके कुणा विझनि पिया उहे ख़ुदि उहे माण्हू आहे जेके बैतुल मुक़द्दस जे मस्जिद जा मुजावर आहे। मुक़द्दस माण्हू आहे, पैगंबरनि जी जॻह आहे बैतुल मुक़द्दस। उन मस्जिद जा मुजावर जेके तौरात ऐं ज़बूर उन कलम सां लिखंदा हुआ। कलम कहिड़ो? काने खे ईअं कटे किल्क नमूने ठाहींदा हुआ, जेको मस मां ईअं ॿोड़े करे तौरात इंजील ज़बूर लिखंदा हुआ। उन्हनि कलमनि खे उछलायूं। इज़ युल्क़ून अक़लामहुम, क़ुरान तो फरमाए, छा में उछलायूं? वहंदड़ पाणीअ में। जबल ते बर्फ़ वसी आहे, पाणी उतां ॻरे थो, जबल जे रगुनि मां वही हिकिड़े चश्मे मां वहे थो, उन चश्मे में वहंदड़ पाणीअ में हीअं कलम पंहिंजा उछलायूं। अब भाभी वो तो सही ॿुधायो था, उछलाइण मां कीअं ख़बर पवंदी त कंहिंजो कुणो निकितो? अबा जेको पाणीअ में कलम वही वियो, उहो वही वियो त वही वियो। जंहिंजो वहंदड़ पाणीअ में उबतो कलम हलियो न, सम्झो इन जो कुणो निकितो। तेज़ वहंदड़ पाणी त सभिनी खे वहाईंदो। सभिनी जॾहिं कलम उहे उछलाया, ज़करिया अलैहिस्सलाम बि कलम उछलायो, उन जो कलम वरी वहंदड़ पाणीअ में वहियो न, उबतो थिए हलियो। तॾु ॾिनई, जीअं पाणीअ में का शइ वञे पोइ माण्हू को हेठि वञे घुटाणे, पोइ वरी उथे ईअं तॾु ॾेई करे ईअं घुटाणी मथे अचे, ईअं न कलम वरी उबतो तॾु ॾिनो पोइ हिते।
निकतस कणो त बीबी मरियम उन जे हवाले थी। अल्लाह से हुजूर जन के फरमायो सोना तू न कुणे वक्त वारे कुणे विझण वारे वक्त में भी कोन हुई। इन खां पहिरियां जेको ई पाण में रीस पिया कनि त मां पालिया मरियम मूंखे ॾे त मां पालिया, उन महिल बि सोना तूं कोन हुई। ये सभु ग़ैब जूं ख़बरूं आहिनि, तोखे मां ॿुधायां थो, तूं पंहिंजे दौर जे माण्हुनि खे ॿुधाए, उन्हनि माण्हुनि खे जेके वॾा वॾा अकुलमंद आहिनि, जेके वॾा वॾा शेर था ठाहिनि, जेके वॾियूं वॾियूं कहाणियूं किताब था लिखनि, जेके यूरोप खां जेके केसर ऐं किसरा जे बादशाहनि जे तरफ़ खां कहाणियूं खणी करे माण्हुनि खे ॿुधाइनि था, तुंहिंजे क़ुर जे मुक़ाबले में उन्हनि खे ही ख़बरूं ॿुधाए त तव्हां कूड़ियूं ॻाल्हियूं ॿुधाए छा कंदव, अचो त मां सचियूं ॻाल्हियूं ॿुधायांव। तुंहिंजे नुबूअत जो इहो ई दलील वॾो आहे, ॿुधाए न ॻाल्हियूं। हाणे गुज़िरियल आयतुनि में अल्लाह तबारक व तआला इहो ख़ुलासो बयानु करे छॾियो। अॼोकी आयत में वरी अल्लाह तबारक व तआला अॻिते ॿीहर जिब्राइल अलैहिस्सलाम के मलाइका सबूरा हिकिड़ो टोलो ग्रुप ठाहे करे मलाइका आया आहिनि। वरी बीबी मरियम खे काफ़ी अरसे खां पोइ ॿी ख़ुशख़बरी ॾियण आया आहिनि। इज़ क़ालतिल मलाइकतु या मरियम इन्नल्लाह युबश्शिरुके बिकलिमतिन मिन्हु इस्मुहुल मसीह ईसा इब्नु मरियम वजीहन फिद दुनिया वल आखिरह। ओ मरियम, अल्लाह तोखे ख़ुशख़बरी थो ॾे पंहिंजे तरफ़ खां हिकिड़े कलमे जी। कलमो छा मतिलबु कलमो? हा, अल्लाह ताला जे हुक्म सां हिकु अहिड़ी शइ ज़ाहिर थींदी जेका दुनिया अॻ में अहिड़ी तरह सां ज़ाहिर थींदी न ॾिठी हूंदी। अल्लाह ताला पंहिंजे हुक्म सां हिकु अहिड़ो कारनामो ॾेखारींदो जेको अॻ में दुनिया न ॾिठो हूंदो, सॼी दुनिया खे हैरान कंदो। ओ मरियम, अल्लाह तोखे ख़ुशख़बरी थो ॾे अहिड़े कलमे अहिड़े हुक्म जी, जेको हुक्म अल्लाह ताला जो ज़ाहिर थींदो न, जंहिं शख़्स सां, उन शख़्स जो नालो इस्मुहु अल मसीह, उन जो नालो हूंदई ईसा पुट मरियम जो। फौरन हैरान थी वई, मूंखे पुट ईसा इब्नु मरियम, मरियम जो पुट ईसा, माना मूंखे पुट थींदो, हुन जो नालो वरी ईसा हूंदो। मूंखे त कंहिं हथ ई कोन लाथो आहे, मियां ख़ैर ख़ैर कर, मूंखे कंहिं हथ ई कोन लाथो आहे, मुंहिंजो निकाह कोन्हे थियल। औलाद तॾहिं थींदो आहे जॾहिं कोई टच थिए मर्द औरत सां, मूंखे कोई टच कोन थियो आहे, माण्हू मूंखे मेणा ॾींदा त तूं ॿारु गिॾांदो, ख़ैर ख़ैर घुर, मूंखे कीअं ॿारु थींदो। गोया के ॼण त ईअं उन्हनि मलाइकनि सां जुंबिजी वई। अल्लाह तबारक व तआला जी तरफ़ खां मलाइकनि खे पहिरियां ई सम्झाए करे ॾसियो वियो त ईअं चए न बिलफर्ज़, या उन जी हैरानगी गोया के इन लफ़्ज़नि जे क़ाइम मक़ाम हुजे न, तसली ॾिजोसि फौरन, मता इन मामले में पंहिंजो पाण खे कमज़ोर सम्झे। न न न न, होशियारी वठराइजो। साईं कीअं वठरायूंसि होशियारी? पोइ चए त अल्लाह ताला फरमायो वजीहन फिद दुनिया वल आखिरह। मरियम तूं ॾुख न कर, माण्हू तोखां सुवाल कंदा, तुंहिंजे इज़त ते हरफ आणींदा न, तुंहिंजे पुट खे अॻिते हली करे चवंदा त अड़े हल ख़बर आहे, नऊज़ बिल्लाह पीउ ई कोन्हे को तोखे, किथां आहे तूं? उनजे इज़त ते मथां हमिलो कनि, या तोखे चवनि तोखे मुड़ुसु ई कोन्हे को, ॿार किथां आंदी? तोखे इन्हनि ॻाल्हियुनि खां डपु थो थिए न? घबराए न। वजीहन फिद दुनिया वल आखिरह, दुनिया में भी आखिरत में भी वॾी इज़त ॾींदासीं। वमिनल मुक़र्रबीन, अल्लाह से फरमायो मूंखे जेके वेझा वेझा बाना आहिनि सभिनी मां ख़ासि उन्हनि ख़ासि बाननि मां बि बणाईंदोमांसि। मुंहिंजो उन्हनि ख़ासनि में ख़ासि हूंदई, ऐं दुनिया आख़िरत में मुहांडो हूंदो, वॾी इज़त वारो हूंदो, वॾे एतिराम वारो हूंदो। तुंहिंजे मथां जेकॾहिं कंहिं लफ़्ज़ ॻाल्हायो न, उनजो जवाबु उन खां ॾियारींदुसि। अल्लाह साईं ॿाहिरि ॼाओ न आई कीअं ॻाल्हाईंदो? फरमाईं ॻाल्हाइण मुंहिंजो कमु आहे। वयुकल्लिमुन नास फिल महदि व कहला, ओ तुंहिंजे हंज में हूंदो, बंधननि में ॿधल हूंदो, उतां ॻाल्हाईंदोमांसि। दुनिया हैरान थींदी न पाण, तोखे जॾहिं बिना मुड़ुस जे पुटु ॾेई सघां थो त हुनखे उन ॻाल्हाइण वारी उमिरि खां पहिरियां बचपन में बि ज़बान ॾेई वॾनि वांगुरु ॻाल्हाए सघांसि थो। अल्लाह ताला फरमायो वकाला, बचपन में बि ॻाल्हाईंदो, अधु वॾी उमिरि जो जॾहिं थींदो न, उन में बि ॻाल्हाईंदो। वमिन सालिहीन, एॾियूं सिफ़तूं ॿुधाए छॾियईं, सालिहनि मां बि हूंदो।
मामूली ॻाल्हि बि न ईंदो कोई माण्हू हुनखे ॾिसी करे चई विझे अहिड़ो बहानो या अहिड़ो को मयार या मेणो ॾेई विझे, कोई न चई सघंदुसि। वॾी इज़तदार बणाईंदुमि हुनखे, शराफ़त ऐं इज़त में सभिनी खां ज़ोर बणाईंदोमांसि, कोई हुनखे चई न सघंदो। अहिड़ो हूंदो, बाइज़त माण्हू हूंदो। हाणे जॾहिं बीबी मरियम खे एॾियूं वॾियूं तसलियूं मिलियूं, ख़ुशख़बरीअ में केतिरियूं ॻाल्हियूं, अल्लाह ताला तोखे पंहिंजे तरफ़ खां हिकु कलाम जी ख़ुशख़बरी तो ॾे, माना पंहिंजो हुकुम, पंहिंजी कारीगरी, पंहिंजी कुदरत ॾेखारींदो तो मां। इहा ख़ुशख़बरी। हुन में हिकिड़ो पुटु ॼमंदो जंहिंजो नालो ईसा इब्नु मरियम, मरियम जो पुटु। हुअं न त अमूमन ॻोल्हिबो आहे त बा फलाणो, हाणे कंहिंजो कहिड़ो फलाणो, फलाणे जो पुटु पीउ जो नालो वठिबो आहे। यार तूं नथो सुञाणे त फलाणे जो पुटु पीउ जो नालो वठंदा आहियूं, पर क़ुर तो फरमाए पीउ जो कोन्हसि, माउ जो नालो वठंदासीं असां। बिना पीउ जे पैदा कयो आहे। एॾियूं वॾियूं सिफ़तूं। हिकु त कलमे जी ख़ुशख़बरी, पुटु हूंदो अलाह जे हुकुम सां, हुनजो नालो ईसा हूंदो, मरियम जो पुटु हूंदो, दुनिया आख़िरत में इज़त वारो हूंदो, मुक़र्रब ॿारनि मां हूंदो, बंदरनि में ॻाल्हाईंदो, नंढपण में बि त वॾपण में बि ॻाल्हाईंदो, वमिन सालिहीन, सालिहनि ॿारनि मां बि हूंदो। एॾियूं वॾियूं 9 सिफ़तूं अल्लाह ताला ॿुधाए छॾियूं। हाणे अल्लाह ताला पंहिंजे कुदरत खे ज़ाहिर करण जे लाइ जेकॾहिं इन्नमा अमरुहु इज़ा अरादा शयअन अन यक़ूल लहू कुन फयकुन, जंहिं बि शइ खे ठाहिण जो इरादो कंदो आहे रुॻो हुनखे चवंदो आहे कुन, थी, पोइ उहा शइ थी पवंदी आहे बसि। जीअं हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम खे चई त कज़ालिक अल्लाहु यफ़अलु मा यशा, अणम ॿुधाए थो पुटु तोखे ॾींदुसि, ईअं ई कंदो आहियां मां। जीअं मरियम खे अणम ॿुधाए त मेवा थो ॾियां न, तोखे बि अणम ॿुधाए थो ॾींदुसि। वरी हाणे मरियम खे पाण खे मेवा अणम ॿुधाए था ॾेई तयारु कयूं, वरी हाणे अणम ॿुधाए थी ख़ुशख़बरी थो ॾेसि त बिना मुड़ुस जे तोखे औलाद थींदो। कुदरत मथां कुदरत, कारीगरी मथां कारीगरी, बादशाही मथां बादशाही जो पंहिंजो पूरो ज़ोर, पूरो तसल्लुत। उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे जंहिं ज़माने में बीबी मरियम खे इहा ख़ुशख़बरी मिले थी त तोखे पुटु ॼमंदो, ईसा नालो हूंदुसि, ऐं सॾिबो बि ईसा बिन मरियम, पीउ जो कोन्हसि को, पीउ जे जॻह ते माउ जे नाले सां सॾिबो। उन ज़माने में तिब ऐं हिकमत जो ज़ोर हो, उरूज हो। उन ज़माने जे माण्हुनि जो अकुल इन ॻाल्हि ते मज़बूत बीठल हो त जेसीं ताईं मर्द औरत जो जुज़ो पाण में टच नथो थिए तेसिताईं ॿार न थींदो, न थींदो, न थींदो, बज़िद हा। ऐं उन ज़माने में तिब यूनान उरूज ते हो। अल्लाह ताला उन्हनि जे उरूज खे ख़तम करे पंहिंजी कुदरत ज़ाहिर करे दुनिया जे अकुल खे हैरान करे ॿुधायो, मां जेकॾहिं चाहियां त तव्हांजे समूरी तिब, तव्हांजे कानून खे धूड़ में मिलाए सघां। हाणे ज़ाहिरी अल्फाज़नि जो ख़ुलासो इहो पूरो थी वियो। उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे त अल्लाह तबारक व तआला फरमायो आहे न मिन्हु इस्मुहु अल मसीह, हुनजो नालो अल मसीह, पोइ ईसा, अल मसीह ईसा बिन मरियम। इहो मसीह जी माना छा आहे? मसीह इब्रानी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे। असल में इहो माशीह, हासा माशीह या माशीमा, इहो लफ़्ज़ हो माशीमा, इब्रानी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे। पोइ उन मां फिरी करे मसीह थियो आहे। इन लफ़्ज़ जी माना आहे बरकत वारो, शिफ़ा ॾियण वारो, हर वक़्तु सफ़र में रही करे घुमण फिरण वारो। इन जे करे इन लफ़्ज़ जे माना जे मुनासिबत सां हुनखे मसीह चयो वियो। उलमा मुहद्दिसीन ईअं बि लिखियो आहे ईसा अलैहिस्सलाम खे दुनिया जे अंदरि ज़ाती को बि घर कोन हो। हुनजे अम्मा खे बि पीउ मां त मुक़दस हस्तियूं हुआ न, उहे जो या त बीबी मरियम खे माण्हुनि इज़त सां जीअण त कोन ॾिनो, ईंदो अॻिते उहा जो वफ़ात करे वई त ईसा अलैहिस्सलाम खे कंहिं बि हिकु जॻह ते टिकणु कोन ॾिननि, कोई घर कोन हो। हा, जंहिं घर खे आरज़ी तौर ते टिकाणो पंहिंजो बणायो हुओ, उन घर में ई घेरो करे माण्हुनि मारण जी कोशिशि कई। अल्लाह ताला छत टोड़े करे आसमान ते खणाए छॾियो।
अक्सरियत ज़िंदगी पंहिंजी घुमंदे फिरंदे गुज़ारी। 30 खां 35 सालनि जे विच उमिरि जो हुयो, अल्लाह ताला आसमान ते खणाए छॾियो क़ुर पाक जे उसूल मुताबिक़। हाणे लफ़्ज़ी तहक़ीक़त अची वई, घुमंदड़ फिरंदड़ बरकत इज़त आबरू शिफ़ा जे वजह सां उनखे मसीह सॾियो वियो। ऐं लफ़्ज़ इब्रानी जो फिरी करे असल में माशीह या माशीमा, पोइ फिरी करे मसीह थियो। क़ुर पाक उन इब्रानी ॿोली जो लफ़्ज़ ॻाल्हायो। केतिरा ई अहिड़ा लफ़्ज़ आहिनि क़ुर पाक जे अंदरि जेके कुझु ॿियनि ॿोलियुनि जा आहिनि, पोइ उन्हनि खे अरबी ॿोलीअ जे इस्तिलाह में थोरो तब्दील करे क़ुर पाक उनखे आंदो आहे। ऐं क़ुर पाक जे इल्म जी इहा तहसीन हुस्नी सुहिणी सूरत आहे जो काफ़ी सारनि अजमी ऐं अरबीअ सां गॾु अजमी ॿोलियुनि जे अल्फाज़नि खे थोरे रदो बदल सां अरबीअ में आणे करे उनखे इज़त अज़मत ॾिनी आहे। अल्लाह तबारक व तआला जो इहो शान आहे। क़ुर पाक जो मुअज़्ज़ो बि आहे, क़ुर पाक जो शान बि आहे। ऐं हिन सां गॾोगॾु उन खां पोइ लफ़्ज़ आहे ईसा। ईसा लफ़्ज़ असल में किन बुज़ुर्गनि लिखियो आहे त यशू, असल में ई हो। इहो बि इब्रानी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे। इन जी माना आहे सरदार। पोइ फिरी करे उनखे ईसा बणायो वियो, थोरो मटाए करे अल्लाह ताला उनखे आंदो। पोइ हाणे लफ़्ज़नि खे मटाए उनजी माना जो मक़सदु अल्लाह तबारक व तआला पंहिंजो ॿुधाए दुनिया जे माण्हुनि खे हैरान करण जे लाइ बीबी मरियम खे चूंडे उतां हिकिड़ो बच्चो पैदा करण जो फ़ैसिलो फरमायो। बीबी मरियम खे जॾहिं पंहिंजे इज़त ऐं एतिराम जी सूरत ज़हन में आई, अल्लाह ताला पहिरियां हुनखे तसली ॾिनी, तोखे ॾींदासीं पर तूं डपु न कर। वजीअन फ़ी दुनिया वल आख़िरा व मिनल मुक़र्रबीन व युकल्लिमु अन्नास फ़िल महद व कहला व मिनस सालिहीन। असां तुंहिंजे इज़त जी हिफ़ाज़त कंदासीं। जॾहिं तोखे चूंडियो आहे, तोखे इब्तिदा खां वठी जीअं न इन्नल्लाह अस्तफ़ाके व तहरके, गैर मर्द ऐं गैर क़िस्म जी शहवत ऐं ख़्यालात वग़ैरह इन्हनि सबूरनि खां जीअं तोखे पाक कयो आहे, हिन महिल तोखे इल्ज़ामनि खां बि पाक कंदासीं, इन्हनि ॻाल्हियुनि खां बि तोखे बचाईंदासीं। घबराए न। तसलियूं ॾेई ज़हनी तौर ते बीबी मरियम खे तयारु कयो वियो। तूं त तयारु हुज। इन्हनि आयतुनि जे बयान करण सां वॾो सबक़ थो मिले। हज़रत ईसा अलैहिस्सलाम अल्लाह तबारक व तआला जो न बीबी मरियम खे तसली ॾिनी त दुनिया आख़िरत में इज़त ॾींदासीं, मुक़र्रब हूंदो, पींघे में ॻाल्हाईंदो, नंढपण में पोड़प में बि ॻाल्हाईंदो, सालियन मां हूंदो। एॾी वॾी इज़त जो अल्लाह ताला ॾिनी त बुज़ुर्गनि लिखियो आहे त 12 सालनि जी उमिरि में ई तबलीग शुरू कई आहे। अञा नबूवत कोन मिली आहे। बचपन में अञा माउ जे हंज में आयो ई सही, सूरत मरियम में अल्लाह ताला हिन जो बयानु कयो आहे। माण्हुनि पुछियुसि, मरियम ॿार केॾां हूंदी? तुंहिंजो पीउ माउ तेड़ा कोन आहे, हे कीअं? जंहिं महिल इहे लफ़्ज़ चवनि पिया त मतलब बीबी मरियम जे मथां छा गुज़रंदी हूंदी। उन वक़्तु अल्लाह ताला संदसि हंज में नंढो ॿार बंदरनि में ॿधल हो, उन ॻाल्हायो, क़ाल इन्नी अब्दुल्लाह आतानी अल किताब व जअलनी नबिया। मां अल्लाह जो बानो आहियां, मूंखे अल्लाह ताला किताब आसमानी ॾींदो, मूंखे नबी बनाईंदो, मां नबी आहियां। बचपन में माना हुनखे अम्मा जे झोलीअ में ॼण त नबूवत मिली चुकी आहे। 12 सालनि जी उमिरि थियो ॻाल्हाइणु शुरू कयईं, तबलीग ॾियणु शुरू कयईं। न त 40 सालनि ताईं त हले, पर 40 साल उमिरि खे पहुतो ई कोन हो, 30-35 जे विच में मथे वियो। हाणे सम्झण जूं ॻाल्हियूं ही अल्लाह तबारक व तआला न फरमायो त बीबी मरियम खे तसली ॾींदे मंदरनि में बि ॻाल्हाईंदो त अधु उमिरि में बि ॻाल्हाईंदो, ॻाल्हाइनि माना अधु वॾो थींदो त बि ॻाल्हाईंदो। सम्झण जे लाइ हिकिड़ो सुवाल पैदा थियो, बचपन में नंढो ॿार बंधननि में ॿधल वॾनि माण्हुनि वांगुरु सियाणो थी करे ॻाल्हाए, इहो त मौजूज़ो आहे, सम्झ में अचे थो। इहो कमाल आहे, इहो कमाल आहे। अल्लाह ताला जेकॾहिं ॻाल्हि राहे कंहिं ॿार खां त वॾी उमिरि में त 30-40 सालनि खां पोइ हर को ॻाल्हाईंदो आहे। ऐं हिन उमिरि में हर को धिका थाबा खाई करे काफ़ी तजुर्बो करे चुको हूंदो आहे। हाणे त संभाले ॻाल्हाईंदो। हिन उमिरि में कोई विफलंदो बि घटि आहे।
पोइ जे ईसा अलैहिस्सलाम न हद वॾी उमिरि में ॻाल्हाईंदो त पोइ कमाल कहिड़ो आहे। इन उमिरि में त हर को ॻाल्हाईंदो आहे सोचे सम्झी। बचपन में ॻाल्हाई उहो कमाल हो, सम्झ में आयो। अध उमिरि खां पोइ कमाल कहिड़ो आहे, हर को ॻाल्हाईंदो आहे। इतां ॼण त हिकिड़ो राज़ मिलियो क़ुर पाक जे उसूलनि मुताबिक़ त 30 खां 35 सालनि जे विच में हीअ मथे हलियो वियो त पंहिंजे ज़िंदगीअ जी फूह जवानी आई आहे। 30 खां 35 भरपूर जवानीअ जी ज़िंदगी आई आहे। इन जवानी वारे ज़िंदगीअ में दुनिया व माफ़िया जे शौक़नि खां, रग़बत खां, दुनिया व माफ़िया जे शुग़ुल मशगूलियतुनि खां, मसरूफ़ियतुनि खां आज़ाद ऐं पाक थी करे मथे हलियो वियो। उन ज़माने में, जंहिं ज़माने में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन अञा वजूद में ई न आहिनि, अलाए केतिरनि सालनि खां पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी अम्मा आमना, संदसि वालिद अब्दुल्ला पैदा थिया आहिनि। पोइ हुज़ूर जन, पोइ नबूवत, पोइ क़ुर पाक, पोइ इहे ॻाल्हियूं। हाणे वरी हज़ारों साल गुज़रंदा हले, केतिरा, क़यामत ताईं। क़यामत खां कुझु वक़्तु पहिरियां ईसा अलैहिस्सलाम पंहिंजे उन ई उमिरि में 30 खां 35 साल जंहिं उमिरि में वियो आहे, उन उमिरि में अल्लाह ताला उनखे नाज़िल कंदो हेठि ज़मीन ते ईंदो। पोइ बहैसियत पैगंबर जे सां न, बहैसियत उम्मत मुहम्मदीअ जो हिकिड़ो फ़र्द बणिजी करे दीन जी तालीम तरबियत कंदो। बुज़ुर्गनि जी लिखियो आहे त दज्जाल खे मारींदो, हुज़ूर जे शरीयत जो ताबे बणिजी करे दीन इस्लाम जी तबलीग ॾेई करे दुनिया में इस्लामी कानून नाफ़िज़ कंदो। पोइ उन उमिरि में बि जेका ॻाल्हि कंदो न, ॼण त इहा ॻाल्हि हुनजे पहिरियां वारी बचपन वारे ज़िंदगी सां टच हूंदी। त हिकिड़ो ॿार बंधननि में बदलो ॻाल्हाए पियो, हज़ारों साल दुनिया जी हस्तीअ तां गुम हो, हज़ारों सालनि खां पोइ वरी अचे उन साॻीअ ॻाल्हि खे ओड़े ई अंदाज़ में चिटो साफ़ सुथरो करे बयानु करे। कमाल आहे न। त को माण्हू मरी वञे, क़बर में वञे, हुनजो उथण बि ॾुखियो, अलाह जो हुकुम खां सवाइ, वरी जे उथे त उहा साॻी ॻाल्हि बरक़रार यादि हुजेसि उहा ॻाल्हि करे त बि ॾुखियो, पर उन ई साॻिए मौज़ूअ सां साॻी दीन जी तालीम ॾींदो, पर बहसियत पैगंबर जे न, बहसियत उम्मतीअ जे। हाणे सम्झ में आयो त हा, हुनजो बचपन में ॻाल्हाइण बि कमाल वारो, त हुनजो अध वॾे उमिरि में ॻाल्हाइण बि कमाल वारो। त हाणे गहरी नज़र सां जॾहिं हिननि आयतुनि जे मथां नज़र विधीसीं त काफ़ी सारियूं ॻाल्हियूं सम्झ में आयूं। त जॾहिं न को माण्हू मनसूबो ठाहे, मनसूबो, पहिरियां हुन मनसूबे जी रिथे हुनजे फ़ाइदनि नुक़साननि खे ॻणे, पोइ जंहिं मनसूबे खे ठाहे नफ़े नुक़सान ते नज़र रखी हुनजे लाइ मुकमल बंदोबस्तु करे, जंहिं माण्हूअ खे मेन मेवर ऐं मर्कज़ बणाइनि उनखे पहिरियां तयारु कनि, उनखे तयारु कनि। ईअं न त जीअं काज़ी वटि मिसाल तौर ते केस पे हलियो, हिकिड़ो पियो फॿाए पराई ज़मीन, जंहिंजी फॿाए पियो ग़रीब हक़दार, उहो बि काज़ीअ वटि, फॿाइण वारो बि काज़ीअ वटि। फॿाइण वारे माण्हूअ वटि शायद को बि कोन हो, पाण ई जो कूड़ो हो त भला शायद किथां अचेसि। हिकिड़े हमरा खे वठी आयो, वठी जो आयो त काज़ी वटि बीहारियसि। काज़ी पुछियोसि, हा ॾाढे ख़बर आहे हिन साहब जो शायद तूं आहे? हा हा, तूं ॿुधाए छा मसालो आहे, तूं ॿुधाए। त हुन महिल वरी हुन ॾे पियो ॾिसे, काज़ी चयोसि हेॾे मूंसां ॻाल्हाए, चए मूंखे जीअं चए त मां हा कयां न, मूंखे जीअं चए त मां हा कयां न। काज़ी हुन महिल ई सम्झी वियुसि, सॾु करे 5 रुपया बि खाधा काज़ीअ, पर हुन पंहिंजे हुनखे फॿाइण वारे खे सॾु करे चयां था हिनखे पहिरियां सम्झाए त अची हा न, हिते तो चए त ॾसींदो वञे त हा कंदो वञा न। अल्लाह तबारक व तआला इंसान खे सेखारियो पंहिंजे हिन मनसूबे मां, कमी पेशी अल्लाह ताला माफ़ फरमाए, त जंहिं शइ खे जेको कारनामो, जेको तव्हांजो मंज़िल मक़सूद हिकिड़ो मनसूबो हुजे, उनजे लाइ रिथ रिथियो, नफ़े नुक़सान खे नज़र में रखो, जंहिं शइ खे मेवर ऐं मर्कज़ बनायो, उहा शइ तव्हांजी चूंड ई पहिरियां बहितरीन हुजे। ॿियनि लफ़्ज़नि में खणी हीअं चवां, मुल्क जो वज़ीर आज़म चूंडियो त पहिरियां ई हुनखे चूंडियो ई अहिड़ो माण्हू जेको हक़दार हुजे, को चोर, को लोफर, को
खाऊ कहिड़ो न हुजे जो बोड़ जो भाई बिलो थिएव, ईअं बि न हुजे। चूंडियो ई माण्हू सुठो, पोइ हुन सां ॻाल्हियूं ॿोलियूं करे हुन सां तइ कयो, पोइ हुनखे मज़बूत ऐं महफ़ूज़ बनायो। ईअं न थिए त अॻिते हली करे पोइ त जीअं चवंदा वञो त कंदो वञा न, ईअं बि न हुजे। ॼण त क़ुर पाक गहरी सोच में इंसान खे छिके करे सम्झाए पियो त जेका ॻाल्हि दुनिया में तव्हांजी थींदी उन में तव्हां खां हिसाब थींदो, पुछाणो थींदो। हर क़दम, हर अमल, हर शइ, जेका बि कुझु कयो था पुछाणो थींदव। सोचे सम्झी कजो। ग़लति हूंदी त सज़ा मिलंदव, सही हूंदी त इनाम मिलंदो। जी आयतूं असांखे ॼण त हिन गहराई जी तरफ़ वठी थियूं वञनि त हर मंसूबे खे सोच सम्झ सां, तयारीअ सां ऐं ज़रा ख़राफ़ात ऐं बुछड़ाई बुराईअ खां पाक थी करे लिल्लाह अल्लाह जे रज़ा ख़ातिर कंहिं बि ॻाल्हि खे तोड़ियो, पोइ जोड़ियो, पोइ ठाहियो, तव्हां त हुनजे नुक़सान खां बचो। पोइ बि जेकॾहिं तव्हांखे नुक़सान थिए त पोइ अल्लाह ताला न पायो। क़ुर पाक जूं आयतूं सेखारनि थियूं। अल्लाह तबारक व तआला तव्हां असांखे इन्हनि ॻाल्हियुनि जे सिखण खां पोइ अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।